हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। हमारे यूट्यूब चैनल में आपका स्वागत है। एक हम लोग देवी पचरा गीत सुनाने जा रहे हैं। गाना कैसा लगेगा लाइक करिएगा, सब्सक्राइब करिएगा, कमेंट में ज़रूर बताइएगा कि गाना कैसा लगा। नहीं होगा तो शेयर सब्सक्राइब ज़रूर करिएगा और फुल वॉच के साथ सुनिएगा। बहुत मेहनत लगता है वीडियो बनाने में, आप लोग फुल वॉच नहीं करते हैं तो सपोर्ट करिएगा। सुतला मैया के जगाई कैसे जी, सुतला मैया के जगाई कैसे, बिना कैले दर्शनवा गरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा गरवा जाई कैसे। ए जी सुतला मैया के जगाई कैसे, ए जी सुतला मैया के जगाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे। टीका वाले आई माई के बिदिया ले आईनी, टीका वाले आईनी माई के बिदिया ले आईनी, सुतला मैया के पैनाई कैसे, ए जी सुतला मैया के पैनाई कैसे, बिना कैले दर्शनवा गरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा गरवा जाई कैसे। झुमुका ले आईनी माई के नथिया ले आईनी, झुमुका ले आईनी माई के नथिया ले आईनी, सुतला मैया के पैनाई कैसे, ए जी सुतला मैया के पैनाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे। हरा वाले आईनी माई के से नूरा ले आईनी, हरा वाले आईनी माई के से नूरा ले आईनी, सुतला मैया के पैनाई कैसे जी, सुतला मैया के पैनाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे। लहंगा ले आईनी माई के सोनारी ले आईनी, लहंगा ले आईनी माई के चुनारी ले आईनी, सुतला मैया के पहनाई कैसे, जी सुतला मैया के पहनाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे। चूड़िया ले आईनी माई के कंगना ले आईनी, चूड़िया ले आईनी माई के कंगना ले आईनी, सुतला मैया के पहनाई कैसे, जी सुतला मैया के पहनाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे। पायल ले आईनी माई के बिछुआ ले आईनी, पायल ले आईनी माई के बिछुआ ले आईनी, सुतला मैया के पहनाई कैसे, ये जी सुतला मैया के पहनाई कैसे,
बिना कैले दर्शनवा घरवा जाई कोई से बिना कैले दर्शनवा घरवा जाई कोई से बिना कैले दर्शनवा